आगो मोर इज्जत आरु नहीं न रे ननी हिमा 5 बछर हेला के गो इड़की कोन मेचा बाहरी थिला गो सते काय गो गरम पेन देला की केंता गा नहीं गो एटेर को चुप मुतेर को अरे हिमा तार बाल तो जनता जनता उठी जे पूरा टेण को बागी दिस गो टेण को नहीं गो मोर ना टेंगना हिमा ये सुना तो गो मैं किनी गो टेंगनार में छाके खींची दे छ गो मेछा ए मेछा मेछा हो तो केतेला फूल दी करी बड़े इतिली की मोर मेछा रे तो के गरम पेन दी करी